बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, फ़िदा आदिल हूँ और आप मेरा अपना हम सब का मुश्तरका यूट्यूब चैनल देख रहे हैं। मैं इस्लामाबाद में मौजूद हूँ। इसको शहर इक़्तिदार कहा जाता है, पाकिस्तान का वफाकी दारुल हुकूमत। इस शहर में पॉलिसियाँ बनती हैं मुल्क को चलाने के हवाले से। इस शहर में फ़ैसले किए जाते हैं और इस शहर के जो रहने वाले हैं, आम रहने वाले नहीं, पॉलिसी साज, उनको एहसास नहीं है कि कबायली इलाकों में क्या हो रहा है। पाकिस्तान और अफ़गानिस्तान की सरहद की जो मुश्किल सूरत हाल है, जो पेचीदा सूरत हाल है, उसका हल क्या है और जो पश्तून बेल्ट है उसके मसाइल क्या हैं और पश्तूनों पे गुज़र क्या रही है, बलूचिस्तान की क्या सूरत हाल है। पॉलिसियाँ बनती हैं और फिर उन पॉलिसियों पर अमल दरामद भी किया जाता है। लेकिन हल क्या है मसाइल का? बड़ी शिद्दत के साथ एक बार फिर ये बात की जाने लगी है कि जो पाकिस्तानी मिलिटेंट्स अफ़गानिस्तान में मौजूद हैं उनका हल क्या है। एक तो पाकिस्तानी वज़ीर दिफ़ा ख्वाजा आसिफ़ ने एक इंटरव्यू में कहा है कि कोई 10 अरब रुपए मांगे थे अफ़गान हुकूमत ने कि जो मशरक़ी सूबे हैं जहाँ पर अफ़गानिस्तान के मशरक़ी सूबे के जहाँ पर पाकिस्तानी मिलिटेंट्स मौजूद हैं, उनको यहाँ से निकाल कर दूसरे सूबों में मुंतकिल किया जाए, शुमाली इलाकों में या अफ़गानिस्तान के वस्ती सूबों में। तो उसके लिए पाकिस्तान जो है ये तमाम अखराजात बर्दाश्त करने के लिए तैयार है। इस बात की बड़ी वाज़ेह अल्फाज में तरदीद की है अफ़गान हुकूमत के तर्जुमान ज़बीउल्लाह मुजाहिद ने, और ये तरदीद उन्होंने बातचीत की है मारूफ़ सहाफ़ी अफ़गान उमूर के माहिर ताहिर ख़ान से बातचीत करते हुए। उन्होंने इस हवाले से एक व्लॉग भी किया है, आप मुलाज़ा कर सकते हैं। तो कुछ ज़राए ये कहते हैं कि बाकायदा इस चीज़ के हवाले से मीटिंग हुई थी और उसमें ताहिर ख़ान के मुताबिक कुछ अफ़गान जो मौजूदा वज़रा हैं वो भी उस मीटिंग में शरीक थे कि जब ये बात हुई थी। अब ये डिमांड अफ़गान हुकूमत की तरफ से आई थी या ये पाकिस्तान की तजवीज़ थी, इस पर ज़ाहिर है कि अब दो तरफ़ा बयानात का सिलसिला जो है ये शुरू हुआ है। इसको कुछ मुबस्सिरीन ने, आपको अगर याद है और मेरे अगर आप रेगुलर नाज़रीन में से हैं तो मैंने इस मौजू पर पहले भी बात की थी और कुछ ही दिन पहले मैंने आपको बताया था कि कोई 150 से 200 तक जो ख़ानदान हैं उनको अफ़गानिस्तान के मशरक़ी सूबों से मुंतकिल किया जा चुका है गज़नी में। अब गज़नी में बाकायदा तौर पर उनके लिए अफ़गान हुकूमत ने अखराजात करके ऐसे लोगों को आबाद किया है कि जिनका ताल्लुक़ वज़ीरिस्तान से है। पाकिस्तानी फ़ैमिलीज़ का वहाँ पे रहना, इस पर ज़ाहिर है कि सवाल उठाया जा सकता है कि पाकिस्तानी फ़ैमिलीज़ वहाँ पर क्यों रह रही हैं। एक तो जब हम वज़ीरिस्तान में फ़ौजी ऑपरेशंस की बात करते हैं तो बहुत सारे लोगों ने नकल मकानी की थी और वो मुंतकिल हुए थे बन्नू, वो मुंतकिल हुए थे टांक और डेरा इस्माइल ख़ान और पाकिस्तान के बाकी शहरों में भी। लेकिन ये कौन सी फ़ैमिलीज़ हैं कि जो सरहद पार करके अफ़गानिस्तान चली गईं? तो इस हवाले से सवालात मौजूद हैं। पाकिस्तान का ये इल्ज़ाम है कि टीटीपी की क़यादत और टीटीपी के जो जंगजू हैं वो अपने ख़ानदानों समेत अफ़गानिस्तान में रहते हैं। अफ़गान हुकूमत की तरफ से बार बार इस इल्ज़ाम की तरदीद सामने आती रही है। अब ये एक नई बहस छिड़ी है, एक बात की जाएगी, एक बयान दिया जाएगा और फिर दूसरी तरफ से उसकी तरदीद आएगी। पहले तो ख्वाजा आसिफ़ ने महमूद गज़नवी के हवाले से बातचीत की थी कि वो लुटेरा था सोमनाथ तक तो वो पहुँचे और उसके बाद फिर जिस मकसद के लिए वो आते रहे। लेकिन बहरहाल अफ़गान साइड से भी इस पर तनकीद होती रही, पाकिस्तान की तरफ से भी इस पर तनकीद होती रही कि महमूद गज़नवी के नाम पे तो आपने मिज़ाइल बना रखे। अब ये एक दूसरा बयान जो है ये अब सामने आया है, इस पर बात होगी, इस पे मज़ीद जो है इसको खुरेदा जाएगा। ये मालूम करने की कोशिश की जाएगी कि कितनी फ़ैमिलीज़ जो हैं या कितने लोग हैं जो अफ़गानिस्तान में इस वक्त रिहाइश पज़ीर हैं। अक़वाम मुत्तहिदा की एक रिपोर्ट बताती है कि कोई 5,000 से लेकर 6,000 तक वो मिलिटेंट्स जिनका ताल्लुक़ पाकिस्तान से है वो अफ़गानिस्तान में मौजूद हैं। ज़ाहिर है कि ये अपने ख़ानदानों समेत मौजूद हैं। अगर अफ़गान हुकूमत की तरफ से इसकी तरदीद सामने आती रही है तो फिर ज़ाहिर है कि इसमें ये वो नुक्ता है कि जिसके हवाले से हम बार बार कहते हैं कि यही पाकिस्तान और अफ़गानिस्तान के ताल्लुकात में एक बुनियादी रुकावट है। ये नुक्ता जब तक इस नुक्ते को हल नहीं किया जाता, जब तक इस मामले को हल नहीं किया जाता। अब
افغان حکومت نے کیوں مشرقی صوبوں سے ان فیملیز کو منتقل کرنا شروع کیا ہے غزنی. یہ غزنی منتقلی کا جو سلسلہ ہے یہ برمل پختیکا پہ جو پاکستان کی فضائی کارروائی ہوئی تھی یہ اس سے پہلے کی بات ہے. یہ ایک انڈرسٹینڈنگ تھی اسلام آباد اور کابل کے بیچ میں کہ مشرقی صوبوں سے ان لوگوں کو کسی اور جگہ پہ منتقل کیا جائے. لیکن میں نے آپ کو بتایا تھا کہ جب محمد صادق خان جو افغانستان کے لیے خصوصی نمائندے ہیں وہ جب کابل میں اہم ملاقاتوں میں مصروف تھے، سفارتکاری میں مصروف تھے، تو اسی دوران پختیکا پہ پاکستان کی فضائی کارروائی کی گئی. اور اس کے بعد میں نے آپ کو بتایا تھا کہ یہ جو پروسیس ہے ان فیملیز کی منتقلی کا، یہ پروسیس بھی مکمل متاثر ہوگا. اب یہ پروسیس جو ہے وہ بتایا یہ گیا ہے کہ یہ چل رہا ہے. یہ پروسیس کس طریقے سے کامیاب ہوگا یا یہ کیا ضمانت ہے اس چیز کی کہ اگر پاکستان کا الزام اگر درست ہے، پاکستان اگر کہتا ہے کہ جی وہاں پہ ملیٹنٹس موجود ہیں، تو کیا اس بات کی گارنٹی افغان حکومت نے لی ہے کہ یہ لوگ اسلحہ نہیں اٹھائیں گے اور پھر پاکستان نہیں آئیں گے اور جس طریقے سے پاکستان کا الزام ہے یہ پاکستان میں کارروائیاں نہیں کریں گے؟ اعتماد کو، باہمی اعتماد کو بہت نقصان پہنچا ہے. کابل اور اسلام آباد کے بیچ میں جو فاصلے تھے وہ کافی بڑھ چکے ہیں. لیکن میں بار بار لگاتار آپ کو یہ بھی بتا رہا ہوں کہ یہ احساس موجود ہے اسلام آباد میں بھی اور کابل میں بھی کہ یہ صورتحال نہیں ہونی چاہیے. اب پاکستان کا جو ایک چیلنج ہے وہ ٹی ٹی پی ہے، اور یہی ٹی ٹی پی جو ہے یہ افغانستان کی حکومت کے لیے بھی چیلنج ہے. ٹی ٹی پی کے لوگوں نے بھی بیعت کر رکھی ہے شیخ ہیبت اللہ اخندزادہ کے ہاتھ کے اوپر، اور ان کو وہ سپریم لیڈر مانتے ہیں. اور 20 سالہ جو جدوجہد کی افغان طالبان نے امریکہ اور نیٹو فورسز کے خلاف، تو اس میں ٹی ٹی پی کے جو جنگجو تھے انہوں نے بھی ساتھ دیا. اور یہ سارے جو موجودہ افغان کابینہ کے لوگ آپ کو نظر آتے ہیں یہ سارے کے سارے افغانستان میں موجود نہیں تھے. یہ پاکستان میں بھی ان کی مختلف جگہ تھیں، مختلف ٹھکانے تھے. ملا اختر منصور کو آپ کو پتہ ہے پاکستان کے اندر مارا گیا تھا، جو ملا عمر کے بعد سپریم لیڈر بنے تھے. تو یہ ساری صورتحال جو ہے دیکھنا اب یہ ہے کہ اس معاملے کو کیسے منطقی انجام تک پہنچایا جائے گا، کیونکہ جب تک ٹی ٹی پی کا معاملہ حل نہیں کیا جاتا تب تک پاکستان اور افغانستان کے تعلقات میں اسی طرح کا بگاڑ رہے گا. وزیر خارجہ اور ڈپٹی پرائم منسٹر اسحاق ڈار نے کہا ہے کہ 35 سے 40 ہزار لوگوں کو افغانستان سے واپس لایا گیا پاکستان میں، اور پاکستانی اس وقت کی حکومت نے 100 سے زیادہ یا 100 کے لگ بھگ جو ہارڈ کور ملیٹنٹس ہیں ان کو رہا کیا. وہ کہتے ہیں کہ یہ نہیں ہونا چاہیے تھا. اب یہ ساری صورتحال جو ہے اس میں عمران خان کا بھی ایک بیان جو ہے وہ سامنے آیا ہے کہ یہ جو مذاکرات کا عمل تھا ٹی ٹی پی کے ساتھ افغان حکومت کی ثالثی میں، یہ ان کا فیصلہ نہیں تھا، یہ اس وقت کے آرمی چیف جنرل قمر جاوید باجوہ کا فیصلہ تھا. اس حوالے سے جنرل باجوہ پر بھی الزام لگایا جاتا ہے. اس حوالے سے جنرل فیض حمید کے اوپر بھی بات کی جاتی ہے کہ جی یہ ان کا ایک پالیسی تھی ان کی، اور ظاہر ہے کہ اس وقت وزیر اعظم عمران خان تھے. تو معاملات بڑے پیچیدہ ہیں اور سرحدی مقامات پر اس طریقے سے کلیشز تو نہیں ہو رہے، جنگ نہیں ہو رہی، لڑائی نہیں ہو رہی، جھڑپیں نہیں ہو رہی، لیکن سوشل میڈیا کی جو توپیں ہیں وہ ایک دوسرے کے خلاف شدید گولہ باری میں مصروف ہیں، اور فیک نیوز، غلط خبریں، کبھی واخان کوریڈور کے حوالے سے، کبھی کچھ باجوڑ کی ویڈیوز کے حوالے سے، تو دو طرفہ جو ایک سلسلہ ہے وہ چل رہا ہے. اور جب تک سوشل میڈیا کی یہ جنگ جاری رہتی ہے تو ظاہر ہے کہ اسلام آباد اور کابل کے بیچ میں بیانات کی جو گولہ باری ہے اس کا سلسلہ بھی جاری رہے گا. ہماری دعا ہے کہ اللہ تعالیٰ دونوں ملکوں میں امن لائے، سکون لائے. ایک مستحکم افغانستان پاکستان کے مفاد میں ہے، ایک مستحکم پاکستان افغانستان کے مفاد میں ہے. یہ سوچنے کی بات ہے کیونکہ جو موجودہ کشیدگی ہے اس سے نہ صرف عوام متاثر ہو رہے ہیں بلکہ دونوں ملکوں کی تجارت کو شدید نقصان پہنچا ہے. اور ساتھ ساتھ میں جو یہ سلسلہ چل رہا ہے کرم کے حوالے سے مختصراً یہ کہ وہاں پہ خوف و ہراس کی فضا بدستور موجود ہے، باوجود اس کے کہ معاہدہ ہو چکا ہے.
सड़क अभी तक नहीं खुली और जब तक भारी हथियार हवाले नहीं किए जाते हुकूमत के, जब तक बंकर्स मोर्चे जो हैं ये मिसमार नहीं किए जाते, हुकूमत ने कहा है कि सड़क को नहीं खोला जाएगा। अब 4 जनवरी की जो बात की जा रही है, देखना यह है कि किस तरह की सिक्योरिटी सड़क की हिफाजत के लिए फ़राहम की जाएगी और ये कैसे मुमकिन हो पाएगा कि पारा चिनार पेशावर शाहराह को ट्रैफिक के लिए खोल दिया जाए। मेरा चैनल अगर आपने अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो मेरी आपसे गुजारिश है कि ये कर लीजिए, मुझे अपनी राय से ज़रूर नवाजिए और आपके जहन में अगर कोई तजवीज़ है कैसे पाकिस्तान और अफ़गानिस्तान के ताल्लुकात को बेहतर बनाया जा सकता है, कैसे कुरम के मुआहदे को कामयाब बनाया जा सकता है, तो अपनी तजवीज़ कमेंट बॉक्स में ज़रूर बताइए और मुझे ज़रूर ये बताया कीजिए कि आप किस शहर से और किस मुल्क से मुझे देख रहे हैं और सुन रहे हैं। बहुत शुक्रिया।